दिखाई दे रहा है और खुद ही कमजोर है हमको। तेरे बराबर तो मेरे बच्चे हैं। तो संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है आप मन के अपन दीनू साहू सीजी गोठ बात चैनल में। संगवारी हो, आज मैं आहूँ हमर आदरणीय रागी भैया योगेश यादव जी के घर में, आंगन में, और आज हमन ला भरथरी प्रोग्राम देना है। ओकर से पहले हमन के कुछ प्रैक्टिस चलही, तो आगे हमन ला अंदर जाना है और हमर भैया के कपड़ा है, ओकर कपड़ा दिखाता हूँ आप मन के। प्रैक्टिस। अरे, कपड़ा 12,000 के। हाँ, ये अपन पूरा, पूरा पैंट रहेगा। अरे बाप रे। ऊपर के अंदर में जाए। ना 1300 में है, लेकिन बेची 12,000 में। क्या बात है सर। आदरणीय हमर लोक रागी संस्था भाटापारा के संचालक आदरणीय बड़े भैया, लोक गायिका श्रीमती हमर प्रांजल भैया की, सॉरी, लोक गायक। ये अब्बड़ मार खाए। क्या है थोड़ा? अब्बड़ मार खाने वाला ही। नहीं, नहीं खाऊं, नहीं खाऊं। वो हमर आदरणीय नाल मास्टर भाई, आदरणीय सभापति महोदय, ग्रामीण सज्जन, गुरुजन, मेरे सहपाठी भाई बहन, मोर भाई सत्या। और भाई सब बढ़िया भैया? जय जोहार जम्मो झन ला। देखा, ये मन ला, वो आज हमर मन के प्रस्तुति है, अचानक अचानक ये प्रस्तुति आए है। हाँ। तो बस प्रयास करबो, जेकर चक्कर में ना मैं चुटकल लाए बर अपन भुला गए हूँ। ऐसे वाला। हाँ, ओकर बिना भी काम चलाबो। चलाबो। कुछ ऑप्शन दे। कहे सियाराम। पानी पी लो। चलो, हमर भाभी जी आ गए हैं। ये रागी भाभी। गाइस हो, मोर डिक्कू भाई आ गए गाइस हो। मैं ला लाए ला हूँ यहाँ ट्रैफिक में, और मैं खुद ट्रैफिक में फंसे हूँ। तो चला, आना जी, जो होगा देखे जाएगा। मैं वीडियो बनाना नहीं छोड़ूंगा, भले ही गिर जाऊंगा, मेरे को गाड़ी वाड़ी मार देगा, लेकिन फिलहाल अभी मेरा भाई आ गया है। Come on, follow me. का संगवारी हो, आज की व्लॉग में दौड़े वाला सीन है, जेमा स्क्रिप्ट भाई डिक्कू लिखे है और जेमा मोला एक्टिंग करना है। एक्टिंग में खरा उतरे हूँ कि नहीं, चला आप मन कमेंट में बताओ। गाड़ी नहीं देकर पार्किंग करना है और यहाँ एंटर करना है। हाँ, जगह डाल दो। चलो संगी हो, फिलहाल अभी मोर पोहा प्लेट में इसने बाँचे, इसमें खाए नहीं रहे। और हमर श्रीमती डिक्कू बाई साहू आगे, और ओकर सेवा के लिए मैं गाना चाहूँ आदरणीय भांचा राम। गुलाल लगाए लाथे नहीं गुलाल, है गुलाल जी। चोकोबार, वो लाइफ लाइन। लाइफ, कोई टेंशन नहीं है भाई। अभी ठोंक दे रही डिक्कू भाई, ठोंक दिस भाई, बेचारा गिर गए। कैसे लगिस भाई ठोका हंसता? भाई, मस्त लगिस यार। अरे यार बेचारा, पानी वानी लाओ भाई, बेचारा पानी ला सकते पानी। वो भांचा जात लेन गलत दबाना। कैसे चालू कर रहे हैं? अच्छा। तो गाइस, वो फाइनली अभी हमन पहुंच चुके हैं राज्य स्तरीय खादी और ग्रामोद्योग प्रदर्शनी में। खादी और ग्रामोद्योग उद्योग आयोग, सूक्ष्म लघु मध्यम उद्यम मंत्रालय, भारत सरकार। जी सर। तो अभी हमन ला यहाँ प्रोग्राम देना है और फाइनली यहाँ आप मन ला मेला घुमाबो, मेला हरे हा। हमारे साथे सत्या भाई और मैं टिक्कू, या टिक्कू कार्य क्षेत्र से बाहर है, वो हा अभी छोटी छोटी बातों में मुंह बना रही है। तो आप लोग एंजॉय करिए हमारा व्लॉग, आगे दिखाते हैं। गरू है भाई हारमोनियम। हरे संगवारी हो, पहाड़ी अदरक बहुत ही तगड़ा हमारा छत्तीसगढ़िया। मस्त है, वाह भाई, तगड़ा है यार। इधर साला हम यही बार अच्छा बनी। तो ये बहुत अच्छा यहाँ पे लगे हुए मेला स्टॉल राज्य सरकार द्वारा। ये तो यूनिफॉर्म बर मस्त बनी, मतलब हमर हे बर यार, रामायण बर। संगवारी हो देख सकते हो, यहाँ मतलब घूमे का अवसर मिले है और बहुत अच्छा है, पूरा खादी कपड़ा हरे। वो देखना वाला कपड़ा। फिर यहाँ से सेकंड राउंड। क्या बात है सर, बेहतरीन, बेहतरीन है यार। और संगवारी हो, आप मन ला दिखाए बर एंजॉयमेंट से भरपूर तो नहीं है फिलहाल अभी, आप मन ला सिर्फ यहाँ दिखाए बर मेला घुमाथन। और यहाँ आप मन आओ मस्त सस्ता सराटा में माल मिलही ना, तो संदीप को। बहुत सस्ता है। सस्ता नहीं कहा, महंगा है। आओ, ए डहर चलथन अब बाहर। तो हमन ला वहाँ पास बैठना है हमर स्टेज, और ये फुल इस प्रकार से है ग्राउंड दर्शक मन बर। चलो जी, आयुर्वेदिक नाड़ी देख दवा दिया जाता है। कंचन काया। क्या बात है भैया, बुरा तो नहीं मानो? हाँ, हाँ। एक बात बोलूं, बुरा तो नहीं मानो? नहीं मानो। ये लंबाई चौड़ाई तो आपको मालिक ने खूब दे रखी है भैया। लंबाई चौड़ाई के अंदर कमी नहीं है दोस्त, लेकिन इतनी बातें जो कि शरीर कमजोर होते हुए जा रही है। गलत कह रहा हूँ दोस्त? सही बोल रहे हैं। ये बात ही। क्या बात है सर, एक से एक दवाई है, जड़ी बूटी। नहीं, ऐसे नॉर्मल ठीक। हाँ? नॉर्मल ठीक है। लेकिन मैं दो चार दवा बताना चाहता हूँ आदमी शरीर के बस के इलाज। बताइए। ये थोड़ा इधर से आ जाओ। चलो भाई, आज हमारा टॉपिक है, हमको भैया दवाई के बारे में कुछ बता रहे हैं, क्योंकि हमको कमजोर दिखाई दे रहा है और खुद ही कमजोर है हमको। तेरे बराबर तो मेरे बच्चे हैं भाई। ये बात है, रोजी पे खड़ा हूँ, भगवान की कसम, झूठ नहीं कह रहा हूँ। ये बात है। ये लंबाई चौड़ाई यार, बिल्कुल पहाड़ के जैसा ही। भगवान की कसम, पहाड़ के जैसा, लेकिन शरीर लुजमु। गलत कह रहा हूँ? सही, सही है, एकदम सही। खून की कमी है क्या? देखो भैया, शरीर तो बढ़िया, शरीर के अंदर कमी नहीं है, लेकिन जिस प्रकार से सेलिब्रिटी